से भिक्षा ला सकै छै दरवाजा पर? हे हो जोगी जी। हाँ हाँ। हे हो आय 12 बरस से पोपीपुर नंदग्राम में बीत गए बेटा। अच्छा। कोई भीख भिखारी कोई जोगी महात्मा आवे बेटा। अच्छा। तो हमर सोलखी नौरी के सब सबके भिक्षा दैये बेटा। हे तू कौन माता जोगी जी। छो जो भिक्षा नहीं बिजली। देबो बाबू? हे माता जी। हाँ जोगी जी। दुनिया संसार में एक पर एक आदमी घूमे फिरे छै। हम में से वो जोगी नहीं छे माता जी की अहाँ के बच्चा के हाथ से भिक्षा ला के अहाँ के दरवाजा पर से हम चल जेबे। जोगी जी। हाँ माता जी। बड़ा कम मन में जोगी बन गेल हो बेटा। हे माता जी, कम उम्र के बात करे छियै। दुनिया संसार में सब नाच नचाए राम गोसाई, नाचत नर जब होई जगमाई। जब भगवान के इच्छा छै माता जी कि हम कम उम्र में जोगी बना देलकै, तऽ ओहिसँ अहाँके माता जी कोन कष्ट छै? जोगी जी। हाँ हाँ। एहि लेल पुछलियै बेटा। अच्छा। तोरे उम्र के हमरो बेटा रहे जोगी जी। जय हो जय हो, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। उ तऽ सब लेकिन तू लागे छो बेटा हमरे बेटा रहे। हे माता जी, दुनिया संसार में पर परिवार में केकरा न बेटा पुतोह रहे छै, भए सकै छै हमरे सन के बेटा अहों के घर में हुए माता जी, बड़ा खुशी के बात छै। जोगी जी। हाँ हाँ। कौन एहन तोरा असगुन बात कहलका परिवार में जो तू जोगी बन गेल हो बेटा? माता जी। हाँ। घर द्वार जमीन जगह गाड़ी घोड़ा कुछ के कमी नहीं रहे माता जी, लेकिन हम बाबा धर्मराज के भक्ति में चुक गेलिए माता जी। कहना जे मैया न जोगिया, कहना हो बा हिनिया हो रहा, कहन रहा हो घर के हो तीरिया अब नारी। हमारो के माई पर परिवार रह मैया के के परिवार रह हो। कौन देवता सेवै छ जोगिया, मतिया हो खा राबा हो कैला का, बन गेला हो बिमला हो बैरागी। माता जी। हाँ जोगी जी। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो माता जी। हाँ जोगी जी। हे माता जी, अपने कहलिए कि अहें सन के बेटा हमरो घर में हेतै। हाँ जोगी जी। हे माता जी, हम भगवान से प्रार्थना करे छियै, निमती करे छियै, बार बार कहै छियै, हे माता जी जे कष्ट हमरा छै दुनिया संसार में कोई भक्त के नहीं दिए कष्ट माता जी। बेटा बात ठीक कहै छो बाबू, एने बाबू। हे हो जोगी जी। हाँ माता जी। एहि लेल कहलिया बाबू कि तू हमरे बेटा छो बाबू। हे माता जी। हे हो जोगी जी। हाँ हाँ। तोरे उम्र के हमरो बेटा रहे बाबू। हे हो बाबू, हमर बेटा धर्म के पनियार रहे जोगी जी। जय हो जय हो, बड़ा खुशी के बात है माता जी। हे हो बेटा, हे हो काना लड़दसिया का हंसा के भेजे रहे पोपीपुर से। आहा जय हो। हे हो धारा मई के चुक में चुक लई, हे हो धारा मई के चुक में चुक लई, बेटा गेल हो के नुलिया बान हे हो बात। ए बेटा नहीं, बेटा के बन के लिए टा नहीं भेले बाबू। हे हो कांचन काया कतोरक, हे हो कांचन काया तोरक, पैमाना बनैलक हो कोढ़िया काया हे होया। हो। हे हो बेटा हमर गेलै, जोगी जी गेलै केनुलिया पान हे हो बा। हे जोगी जी, हाँ माता जी। भगवान कर हे जोगी जी कि भगवान जे दुख हमरा दिल हो संसार में केकरो नहीं दी हो। हे माता जी, बेटा सुख दुख तक एकरा हेतै नहीं हेतै ओ तऽ भगवान के लिखल छै माता जी। बात ठीक कहै छो बेटा, लेकिन एक बात कहै छी बाबू। हाँ माता जी। हे हो जोगी जी, अगर तू असली जोगी छो बेटा तई माता जी के एक निर्गुण सुनाबा, भिक्षा ला बेटा दोसर दरवाजा जाहो। माता जी। हाँ जोगी जी। अपने के दरवाजा पर सुबह से शाम भए गेलै माता जी। हाँ बेटा। अपने बात के छोड़ू, भिक्षा दियो, हम दोसर दरवाजा जेबै माता जी। बेटा एक निर्गुण जब तक नहीं सुनेबो भिक्षा नहीं देबो। माता जी। हाँ जोगी जी। हम तऽ कम उम्र में जोगी बनि गेलियै माता जी। जल्दी सुनाबा बेटा। ठीक छै माता जी, अपने के हम निर्गुण सुना रहल छियै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। कतिल धरती माता कतिल असमान, कतिल जे गंगा बहैया, कतिल भगवान बोलो भैया राम राम, राम राम सीताराम। बाबा सनयन रुपया जग में कोई न। कथिल ये धरती माता, कथिल असमान, कथिल जे गंगा मैया, कथिल जे गंगा मैया, कथिल भगवान बोलो भैया राम राम, राम राम सीताराम। बाबा सनयन रुपया जग में कोई न। अनूप जैला धरती माता बूंद गिरेला आसमान अनूप जैला धरती माता बूंद गिरेला आसमान पाप धुवैया गंगा बहैया पाप धुवैया गंगा बहैया दर्शन ले भगवान बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा हो विराजे एही गाँव में राम राम सीताराम बाबा हो विराजे यह राम में हे राम राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाँव अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। माता जी हाँ बेटा। आपने निर्गुण सुन लिया। हाँ बाबू, बहुत बढ़िया निर्गुण गावल हो बेटा। ठीक छे माता जी, आपने के निर्गुण पसंद आयल त अपने भिक्षा दे के तैयारी करू। ठीक छे बेटा, अपने भिक्षा ले ले तैयार भए जाओ बाबू। भिक्षा लियो दोसर दरवाजा जियो बेटा। ठीक छे माता जी, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो जय हो। जल्दी करू बेटा, जल्दी ले ठीक छे लियो ठीक भिक्षा। छे। लिहबा में लिहबा न जोगिया मैया हाथ के भिक्षा होली हा। जई हो दुलारा हो दोसारो हो दुआर। मुसीबत सा दीहन माता के जोगिया के भिक्षा के दी है जोगी जई तैगे दोसारो दुआर रन हो। साखी राही हो साखी के राही है घर के देवी जागा तम्मा भवानी के रही है माता जी के धर्म के बेहा देहा बार। जल विष दिहन माता के जोगिया के भिक्षा के दी है अत जोगी आगे जइतै के माता। जोगी जी। हाँ माता जी। अपने के झोला में भिक्षा गेले बेटा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। माता जी। हाँ बेटा। अपने भिक्षा दे रहिए ने? हाँ बाबू। माता जी एते जोर से पश्चिम से आयल ने पूब बह के चलि गेल, सब भिक्षा उड़ेने चलि गेल। आ पुछियो त के रहे? गे ना की गे? की भेलो गे? हे गे, हमरा हाथ से भिक्षा कोई छीन लेलकै की? झलक करी नहि कहै छै, हमरा हाथ से कोई छीन लेलकै। के एना बोलै छी गे? के रह गे? ई नहि देखलकै कि हमर पुतहु छियै झलकरी फिल्टर पास वाली। हमर पुतहु ये गे? नहि दादी। ई छोरी बहुत आवारा छै लेकिन। एना क्या बात करे छी? काने छै दुल्हन छो हे। हे दुल्हन। हाँ माँ जी। एने आबा। आए हे। हे हे एक भोर से जोगी हमरा दरवाजा पर बैसल रहे। श्री राम के नारा लगावे रहे। बेचारा के सुबह से शाम हेले चल देलकै, ओकरा भिक्षा एगो भिक्षा नहीं भेले। एते हमरा सेवा में बेचारा बैसल बैसल अभी भिक्षा दे रही तू क्या छीन लेलो? माँ जी। हाँ दुल्हन। अपने चिन्हरी ओकरा के छे माँ जी भिक्षा दे रही। की कहला? अपने जाने रही ओ के छे से भिक्षा दे रही माँ जी। हमें की जानबे तो जोगी रहिए। जोगी नहीं रही अइया। के रहिए गे? माँ जी। की बोले छै गे? जय बेटा के 9 महीना गर्भ में राखल। हाँ। 10वां मास जन्म दिल। हाँ। 16 हाथ सारी सोरी घर सरा दिल। वही बेटा के नहीं चीन पल हो। अहें के बेटा हमर सामी रहिए। आगे हमर बेटा रहिए हम नहीं चिन्हलिए तू चिन्ह गेलही। आगे हम एते दिना पोसलिए पाललिए हम नहीं चिन्हलिए कि हमर बेटा छिए, तू चिन्ह गेली जे हमर घर वाला छिए। हाँ माँ जी। आगे हे गे लाज नहीं छो। हे गे नामुआ सैलन धोछिया। पोपी पुराना गरिया में हमरो। पोपी पुराना गरिया में धोछिया। लोग दे तैके उलहन ऊपर। अरे छोटा नया कहीं के तू कहन कर कुकर में छी गे। अगे अगे तो शर्म नहीं एलो कि जोगी कहाँ से भिक्षा छीन लेलही? अगे बेचारा निराश भए के खड़ा छै। अगे अगे ए उठ ना हमरा सोच से चल दे तू। छुथर नहीं कहीं के नहीं तन कहै छै ए माँ जी ए। अगे ए, ए उठ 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 छी केना गे? हमरा सोच से चल जो तू। आगे चली जाई है नहीं हरबान धोछी गे। पुनित पुराना करिया के जई हो। पुनित पुराना करिया के जई हो। जई है धोछी आगे मैया के बाप के। अरे ए, उठ, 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 उठ ने। हमरा सोच में तू रहै छी तऽ हमरा तऽ तरबाक लहर कर करै छौ तोरा पर, बुझली कि नहीं? हाय गे माहे रे। ए ए हैया मलही हमे है रहब। ए हैया मलही हमे है रहब। हे गे हे। हे सासू जई महे जोगिया साथ हे। ओ फरा बनै छी की करबी लड़भी गे? सासू जबे जोगिया संग है। आ ये है क्या करा पछोर के पे मन बड़ा एकदम एकरा पर आँख देखा रहल छी, की बात छै गे? हे गे, बीच से दुंडा के बीच से हट जेबे तो पीस के पी जेतो। अब कोढ़िया तू तो लड़ाई लगबे बड़ा छी रे। फरा दे के केहन के मान लगा उठा के बजार दे। बीच से हट जोगे लड़ाई लगा दादी है। बजार देतो तो ठीक रहता। आहे तू बात करने माँ जी। मानबो। आगा से हट जाइए। कहे छो न हट जाले। माँ जी। क्या तू बता छी? आगे की करबी, खून कह देबी? बता नहीं छे माँ जी। पागल छो। 12 बरस से माँ जी ए बमलमा पधर धा रहलियै आ जोगी के रूप में माँ जी यहाँ से भिक्षा ले रहे। आय रे भाई, कोने गेला हो? तू एक बेर खाली हट न जाई, देखी की छै। ए रे तोरे चलाल छे लागे छे, तू के एक बेर हट जाई, हट जाई, की करे एकरा मारे दिया है? अरे देख लही। एगे तोरा ले ससुर भैंसुर त नहीं छौ। सुनही ने, जते बुढ़वा सब दियरे ने भेलै आ छोड़वा सब एकर भैंसुर छी। हे गे तू जा दही जोगी जी के, जोगी जी चल जेते अपना घर। जोगी जी टा। हाँ माता जी। तू दोसर दरवाजा चल जा बेटा। हे माता जी। आ भिक्षा ला ली हो बाबू आ चल जी हो दोसर दरवाजा से बेटा। ठीक छै माता जी, अपने ओकरा समटू ने, पहलो एहना कर रहे माता जी। नहीं बेटा, आई 12 बरस पोपीपुर नंद ग्राम में बीत गए बाबू। अच्छा। बहुत भीख भिखारी रहे, बहुत जोगी महात्मा आये बेटा। हे माता जी। केकरो साथ हमर पुतोह एना नहीं करे रहे बेटा। माता जी की कहै छै जानै छियै? की? अहाँ अपना पुतोह के बैदार से ओझार से देखबू ने, झाड़ा फूका दियो ठीक भए जायत। जोगी जी। हाँ हाँ। ठीक छै बेटा, हमरा जे करे के हेतै करबै, लेकिन तू चलि जा। ठीक छै माता जी, अपने कहियो पुतोह के रास्ता छोड़ै लए हम चलि देबै। एके जा दे जोगी जी के। ओकरा बाइक लाल पियर किया करे छी? माँ जी। हाँ। अहाँ आगा से हट जाइए। की करी एकरा खून कए देबही? माँ जी। हाँ। पेश बुढ़ा गेलो, अहाँ के लखा नहीं है चश्मा में माँ जी। हाँ बोल ने, की बात छै से? अहाँ के ठक के भाग जात माँ जी। एने आबू। की बात छै से? माँ जी। हाँ। की सुनैत रहै छी गे? कोन गप करै रहियै? माँ जी। हाँ। एगो बात। भगवान एकरा के जन्म देलकै रहे कोनो थाह नहीं छै। आगे कोनो गप तोरा बारे में नहीं ने करै छियौ। कोन भगवान जन्म देलको रहे गे? आगे लवड़ी।